عزیز القدر سامعین اکرام، سلام مسنون۔ آزادی کے 75ویں سالگرہ امرت مہوتسو کے اس مبارک موقع پر ہندوستان کی آزادی کی تحریک میں مسلمانوں کے کردار پر یادگار سیریز کی پہلی قسط میں حضرت ٹیپو سلطان شہید رحمۃ اللہ علیہ، شاہ ولی اللہ محدث دہلوی، بہادر شاہ ظفر 1857 کا غدر اور مرزا مولانا محمد علی جوہر اور شوکت علی کا تذکرہ کیا تھا۔ آئیے اب دوسری قسط میں سر سید احمد خان اور مجاہد آزادی اشفاق اللہ خان کا تذکرہ کریں گے، سماعت فرمائیں۔ 1857 میں غدر ہوا جس نے ہندوستان کی بساط زندگی الٹ دی۔ مغلوں کی حکومت خاک میں مل گئی۔ ظلمتوں کا غلبہ اور زمانے کی ستم ظریفی عبرت انگیز اور المناک تھی۔ ہر درد مند دل نے خون کے آنسو بہائے۔ سر سید احمد خان کے دل میں قوم کا درد پنہا تھا۔ انہیں بڑی گہری چوٹ لگی۔ قوم کو ذلت کے گڑھے سے نکالنے میں اپنی زندگی کے آخری دم تک صرف کرنے کا تہیہ کر لیا۔ خود کہتے ہیں، غدر کے بعد مجھ کو نہ اپنے گھر لٹنے کا رنج و ملال، نہ مال و اسباب تلف ہونے کا غم تھا۔ جو کچھ رنج تھا اپنی قوم کی بربادی کا، آپ یقین کیجئے اس غم نے مجھے بوڑھا کر دیا اور میرے بال سفید کر دیے۔ غدر میں سر سید نے انگریزوں کی بھی بے غرض مدد کی۔ انگریزوں نے سر سید کو ان کی خدمت کے صلے میں جب تعلقہ جہاں آباد دینا چاہا تو سر سید نے صاف انکار کر دیا اور اپنے جذبات کا اظہار یوں کیا: میں نے اپنے دل میں کہا، تجھ سے زیادہ نالائق کوئی دنیا میں نہ ہوگا کہ قوم پر تو بربادی ہو اور میں ان کی جائیداد لے کر تعلقہ دار بنوں۔ میں نے اسے لینے سے انکار کر دیا۔ 1858 میں انگریز حکومت میں سر سید صدر الصدور کے عہدے پر فائز ہو کر جہاں آباد آئے۔ یہ دور ان کے لیے بڑی ذہنی درد و کرب کا تھا۔ قوم کا سارا درد ان کے سینے میں موجزن تھا اور یہ درد انہیں تڑپاتا رہا۔ یہی قومی درد سر سید کے آئندہ 40 سالہ کارناموں کا عنوان بنا۔ 1864 میں سب ججی کے عہدے پر غازی پور میں فائز ہوئے۔ وہاں انہوں نے سائنٹیفک سوسائٹی قائم کی جس کے ذریعے نئے علوم کی مفید کتابوں کے انگریزی ترجمے چھپتے رہے۔ 1864 میں سر سید کو علی گڑھ منتقل کر دیا گیا اور دفتر سوسائٹی بھی یہیں منتقل ہو گیا۔ مشہور اخبار علی گڑھ انسٹیٹیوٹ گزٹ نکلا جس نے اصلاحی تحریک کو پروان چڑھایا۔ 1866 میں سر سید جج بن کر بنارس چلے گئے۔ 16 اگست 1868 میں گورنمنٹ انگریزی نے سر سید کو CSI کا خطاب عطا کیا۔ سر سید جانتے تھے کہ ہندوستان کے مسلمان مایوسانہ جہالت میں ڈوبتے جا رہے ہیں اور ان کو روشن ضمیر بنانے کی ضرورت ہے، تو 1875 میں مدرسہ العلوم علی گڑھ کی بنیاد ڈالی۔ 1877 میں اس مدرسے کا باقاعدہ سنگ بنیاد رکھا۔ 1876 میں نہایت نیک نامی اور عزت کے ساتھ آپ نے پینشن لے لی اور اپنے آپ کو اپنی آخری سانس تک قومی خدمت کے لیے وقف کر دیا۔ سر سید کی شخصیت سے متاثر ہو کر ایک انگریزی مورخ یوں لکھتا ہے: دوسرے لوگوں نے کتابیں لکھی ہیں، تعلیمی ادارے کھولے ہیں، لیکن ایک قوم کو تنزل سے بچا لینا ایک پیغمبر کا کام ہے۔ میرے خیال میں یہ رائے سر سید کی شخصیت اور ان کے کارناموں کا صحیح اعتراف ہے۔ سر سید خان نے جب قوم کی اصلاح کا بیڑا اٹھایا تو مولویوں کی مخالفت بھی شروع ہو گئی اور سر سید ہدف تیر ہائے ملامت ہو گئے۔ خود کہتے ہیں، میں تو ہدف تیر ہائے ملامت ہو گیا ہوں اور روز بروز ہوتا جاؤں گا۔ شاید میرے بعد کوئی زمانہ آئے جب لوگ میری دل سوزی کی قدر کریں۔ علامہ اقبال کا یہ شعر سر سید کی ہستی پر صحیح ثابت ہوا: تمنا آبرو کی ہو اگر گلزار ہستی میں، تو کانٹوں میں الجھ کر زندگی کرنے کی خو کر لے۔ تمام اعتراضات کے جواب میں سر سید نے ہمیشہ متانت و سنجیدگی سے کام لیا، ظرافت اور خوش طبعی کو اپنی زندگی کا جز بنا لیا۔ سراپا خلوص و صداقت اور ہمتن اثار کے اس پیکر کے اثر سے مخالفین بھی مداح بن گئے اور حقیقت سے آگاہ ہوئے۔ 1886 میں سر سید کی کوششوں سے
ऑल इंडिया मुस्लिम एजुकेशनल कॉन्फ्रेंस कायम हुई। यह इदारा तालीमी और समाजी इस्लाह का एक बहुत बड़ा ज़रिया बना। वही जहाँ है तेरा जिसको तू करे पैदा, यह संग व खश्त नहीं जो तेरी निगाह में है। जिस वक्त सर सैयद अहमद ख़ान ने मोहम्मडन कॉलेज कायम करने का इरादा किया, उस वक्त मुसलमानों में अंग्रेज़ी तालीम की क्या हालत होगी। चुनाचे हम देखते हैं कि 1858 में जब कलकत्ता, मद्रास और बम्बई में यूनिवर्सिटियां कायम हुई, 1875 में उस वक्त अलीगढ़ में मुसलमानों के लिए इब्तदाई स्कूल खोला गया। सारे हिंदुस्तान में मुसलमान ग्रेजुएट्स की तादाद सिर्फ 20 तक पहुंची थी, जिनमें 17 बीए और 3 एमए थे, जबकि अपनी हम वतन कौमों के साथ जो 40 बरस पहले से अंग्रेज़ी तालीम पर दिलदादा थे। सर सैयद की बरसों लगातार की मेहनत जिद्दोजहद के नतीजे में सर सैयद का ख्वाब शर्मिंदा ताबीर हुआ। सर सैयद ने क्या कुछ नहीं किया। इंतहा यह है कि चंदे की गरज से फ़कीरों का लिबास पहना, गले में झोली डालकर दर बिदर भीख मांगने के लिए निकले और कौमी फ़कीर बनकर निकले। कौम के लिए सदा लगाई, आखिर ये भी हुआ कि स्टेज पर आकर भी आवाज़ लगाई। और जिस तरह सर सैयद का जिगर खून होता गया, उसी तरह उनके ख्वाबों की ताबीर निकल आती रही और आखिरकार वो दिन भी आया कि सर सैयद का मदरसा अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी बनकर उभरा। सर सैयद अहमद ख़ान पर कौम की नज़रें इस जिंदा पीर पर गड़ जाती हैं और हाली जज्बात से पुर होकर सर सैयद की तरफ रुख करके कहते हैं, अज़ीज़ वो हक़ की नेमत है ये पीर नातवा हम में, फिर ऐसा पीर है हम में ना कोई नौजवान हम में। 24 मार्च 1890 पर 1898 की शब में 10 बजे 81 बरस की उम्र में ये अज़ीमुल मर्तबत इंसान, रहबर व रहनुमाए कौम सर सैयद अलैहिर्रहमा ने दाई अजल को लब्बैक कहा। हज़ारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदावर पैदा, और इस उलुल अज़्म इंसान की उम्र भर की बेकरारी को करार आ ही गया। सर सैयद अहमद ख़ान की ज़िंदगी हमें नसीहत करती है कि ज़माने के मुखालिफत को खुदा की मुखालिफत समझकर उसके साथ मुआफ़िक़त पैदा करें, ताकि दुनिया में आराम से रहें और इज़्ज़त की ज़िंदगी बसर करें। सर सैयद की ज़िंदगी हमको खुददारी, खुद एतमादी की ताकीद करती है, ग़ुलामाना ज़िंदगी और चापलूसी से नफ़रत दिलाती है। सर सैयद की ज़िंदगी हमें यह सबक देती है कि कौम और वतन की मोहब्बत को जुज़्व ईमान जानो, कौम की खुदमत को सरदारी का एक तमगा समझो, कौम की इस्लाह करने में कौम की मुखालिफत को सब्र और इस्तिक़लाल के साथ बर्दाश्त करना सीखो। सर सैयद की ज़िंदगी हमें आगाह करती है कि अगर दुनिया में बड़ा जो बनना चाहते हो तो हिर्स व तमा, खुद गर्जी, झूठ, आराम तलबी और ऐश व इशरत के लिए हमेशा के लिए दस्तबरदार हो जाओ। सर सैयद की ज़िंदगी हमें मुतासिबात से मुतनफ़र करती है, गैर कौमों के साथ हुस्न माशरत सिखाती है, दोस्तों के साथ ख्वाह वह हिंदू हो या मुसलमान, ईसाई हो या यहूदी, खुलूस और सच्चाई से मिलना सिखाती है। सर सैयद की ज़िंदगी हमें हिदायत करती है कैसा जैसा दिल में समझो वैसा ज़ुबान से कहो, और जो कुछ कहो उसको कर दिखाओ। और बावाज़ बुलंद ये कहते हैं कि वक्त की कदर करो, ज़िम्मेदारी का ख्याल रखो, ये एक लम्हा भी बेकार मत करो और काम करते करते मर जाओ। सामईन इकराम, सर सैयद हिंदुस्तानी मुसलमानों की तारीख़ी मुक़द्दर की पेचीदगियों और तज़ादात की एक नुमाया अलामत है। तालीम सर सैयद के नज़दीक इनकलाब का बुनियादी पत्थर है। सर सैयद ने इस बात पर बार बार ज़ोर दिया कि इंसानी खूबियों और सलाहियतों का इज़हार सिर्फ़ तालीम के ज़रिए ही मुमकिन है। सर सैयद के दिल में इज्तिमाई सतह पर तालीम फैलाने की एक उमंग थी, पूरी कौम की हालत बदल डालने की आरज़ू अंगड़ाई लेती थी, और गम व दुख की राख से वो चिंगारियाँ उठती हैं जो तालीम के फ़रोग़ का शोला बनना चाहती हैं। आज ज़रूरत है कि हर मुसलमान के दिल में सर सैयद की आवाज़ आरज़ू अंगड़ाई ले। इस मुल्क के कोने कोने में, मुस्लिम माशरे में जगह जगह सर सैयद का जज्बा रखने वाले कौमी सितारे अपनी रोशनी बिखेरें, और कौम जो नाखानदगी और जहालत के घुप अंधेरे में धंसी हुई है उसको निकालें और इस अंधेरे को उजाले में तब्दील कर दें। आमीन सुम्मा आमीन।
मुजाहिद आज़ादी अशफाक़ उल्लाह खान का तस्करा। वो जिस्म भी क्या जिस्म है जिसमें न हो खूने जुनू, क्या लड़े तूफ़ान से वो कश्ती जो साहिल में है। सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना ज़ोर कितना बाजुए क़ातिल में है। आज भी जो कोई इस शेर को सुन ले तो जोश से शराबुर हो जाए। भारत के मुजाहिद आज़ादी अशफाक़ उल्लाह खान हिंदू मुस्लिम यूनिटी के एम्बेसडर रहे हैं। देश के लिए उन्होंने अपनी जान को कुर्बान कर दिया। भारत माँ के लिए अशफाक़ उल्लाह खान ने अपनी जान निछावर कर दी। 27 साल की उम्र में इनको फांसी हो गई। जब भी क्रांतिकारी भगत सिंह और चंद्रशेखर आज़ाद की बात होती है तो अशफाक़ उल्लाह खान की याद सबसे पहले आती है। 22 अक्टूबर 1900 में उत्तर प्रदेश के शाहजहांपुर में अशफाक़ उल्लाह खान एक अमीर घराने में पैदा हुए। चाहते तो आराम से अपना जीवन बिताते, लेकिन ये वीर सपूत थे। जब बचपन में कॉन्वेंट में पढ़ते थे तो इनकी देशभक्ति के नाते इन्हें स्कूल से भी निकाल दिया गया। अशफाक़ उल्लाह खान को उर्दू और संस्कृत से शौक़ था। हमेशा क्रांतिकारी किताबें पढ़ते थे। 1924 में हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन एसोसिएशन बन गया था। राम प्रसाद बिस्मिल उसके सरबराह थे। राम प्रसाद बिस्मिल को अशफाक़ उल्लाह खान खोज रहे थे जब वो अंडरग्राउंड थे। अशफाक़ उल्लाह खान को तो गज़ब की शायरी आती थी। इसी शायरी के नाते पहली मुलाकात में राम प्रसाद बिस्मिल से गहरी दोस्ती हो गई। काकोरी ट्रेन रॉबरी को यानी ट्रेन वो कॉन्स्पिरेसी को जो भी थी, राम प्रसाद बिस्मिल, अशफाक़ उल्लाह खान और दीगर साथियों ने प्लान बनाया। हम तो अपना ही ख़जाना ले रहे थे, जो इतने सालों से ब्रिटिश साम्राज्य हमसे जो लूट रहे थे, इसे ले जा रहे थे। अब वो वापस लेने की बारी थी। जब काकोरी कांड में गिरफ़्तार किया गया सबको और ट्रायल चल रहा था, उधर से सवाल पूछे जा रहे थे और इधर से शायरी में जवाब दिया जाता था। फूट डालकर शासन करने की चाल का हम पर कोई असर नहीं होगा और हिंदुस्तान आज़ाद होकर रहेगा। अशफाक़ उल्लाह की कहानी आँखों में आंसू लाएगी और रोंगटे खड़े कर देगी। अशफाक़ उल्लाह खान और राम प्रसाद की दोस्ती जग ज़ाहिर थी, बहुत मशहूर थी। एक धागा था, इसको तोड़ना बहुत मुश्किल था, क्योंकि इसके दूसरे सरे थे अशफाक़ उल्लाह खान और राम प्रसाद बिस्मिल। एक रात अशफाक़ उल्लाह खान अपने घर में सो रहे थे और ख्वाब में राम राम बोलने लगे। घर वाले बोले कि राम का नाम क्यों ले रहे हो, अल्लाह का नाम बोलो। पता चला कि अपने दोस्त राम प्रसाद बिस्मिल का नाम ले रहे हैं। इतना ज़्यादा दोनों में प्रेम था। दोनों की राम और किशन जोड़ी को राम और किशन की जोड़ी बोला जाता था। हमें फ़ख्र है कि भारत की मिट्टी से अशफाक़ उल्लाह खान ने जन्म लिया। 1905 में पार्टीशन ऑफ बंगाल हुआ, जो लॉर्ड कर्जन ने किया था। उसके अगले साल ही स्वराज की मांग उठने लगी। स्वदेशी मूवमेंट चालू हो गया था। मुस्लिम लीग का भी उसी वक्त जन्म हुआ। मुस्लिम लीग जो है वो लॉर्ड मिंटो के कहने पर बनाई गई। हिंदू मुस्लिम को डिवाइड करने की नीयत थी और ब्रिटिश इसमें सफल रहे। 1916 में लखनऊ पैक्ट होता है तो हिंदू मुस्लिम साथ आए। 1920 में जब नॉन कोऑपरेशन मूवमेंट हुआ, उस वक्त इस मूवमेंट को ज़्यादा मुस्लिम साथ नहीं देंगे ऐसा लगता था, लेकिन अशफाक़ उल्लाह खान ने इसे झूठा साबित कर दिया। जब अशफाक़ उल्लाह खान को फांसी की सज़ा दे दी गई, उसके बाद उनके वकील उनकी मुलाकात के लिए पहुंचे और उनसे कहा कि वो उनके फांसी के ख़िलाफ़ अपील दायर करेंगे। तब अशफाक़ उल्लाह खान ने अपनी तहरीर उन्हें दिखाई, जिसमें उन्होंने लिखा था कि वो काकोरी कांड की पूरी जिम्मेदारी लेते हैं और इसमें उनकी कोशिश ये थी
کہ ان کے دو ساتھی رام پرساد بسمل اور ٹھاکر روشن سنگھ بری ہو جائیں۔ اس کے جواب میں وکیل نے کہا کہ اس کے بعد تو ان کو پھانسی ملے طے ہے، پھانسی ہی ہوگی۔ اشفاق اللہ کا جو جواب ہے وہ قابل تعریف اور یادگار ہے۔ ایک اشفاق اللہ کے مرنے سے آزادی کے ایک سپاہی کی موت ہوگی، لیکن رام پرساد بسمل ایک رہنما ہیں، اور ایک رہنما کے مرنے سے آزادی کی تحریک کو نقصان پہنچے گا۔ وہ اشفاق اللہ خان جن کے آخری خط میں ملک کو ایکتا کی بات کہی گئی، وہ چاہتے تھے کہ ملک کی ایکتا کو کبھی کوئی نقصان نہ پہنچے۔ وہ بڑے شاعر بھی رہے، کہتے ہیں ہم اجڑتے ہیں تو اجڑے وطن آباد رہے، ہوں گرفتار تو ہوں وطن آزاد رہے۔ اے ماتر بھومی تیری سیوا میں کیا کروں گا، پھانسی ملے مجھے یا ہو جنم قید میری، بیڑی بجا بجا کر تیرا بھجن کروں گا، اے ماتر بھومی تیری سیوا میں کیا کروں گا۔ اشفاق اللہ خان حسرت عرف حسرت شاہ جہاں پوری آج بھی شاہ جہاں پور میں زندہ ہیں۔ اس شہر میں پیدا ہوئے، فیض آباد میں پھانسی کے پھندے کو چوما اور اس شاہ جہاں شہر میں آ کر سپرد خاک ہوئے۔ یہ تھی کہانی مجاہد آزادی اشفاق اللہ خان کی۔ کیا یہ ہندوستان کی آزادی کی تحریک میں مسلمانوں کی قربانی نہیں؟ وطن کے عزیزوں، آزادی ہمیں بھیک میں نہیں ملی۔ ہمارے نوجوان، ہمارے بزرگوں نے اپنی جانوں کو قربان دے کر اپنے خون سے اسے سینچا ہے۔ آزادی کے 75ویں سالگرہ کے اس امرت مہوتسو کے مبارک موقع پر ان کی قربانیوں کو فراموش نہیں کیا جا سکتا۔ ہمیں یاد رکھیے جب لکھیں تاریخ گلشن کی کہ ہم بھی جلایا ہے چمن میں آشیاں اپنا۔ دوسری قسط کا اختتام کر رہا ہوں۔ یادگار سیریز کی اس پیشکش کو اپنے دوست و احباب تک ضرور شیئر کریں اور سبسکرائب کریں تاکہ آئندہ اگلی قسطیں آپ تک بآسانی پہنچ سکیں۔ والسلام، ڈاکٹر آر عبدالحمید۔